जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, काली राखी के तिहार रहिस हे, सब झन बहिनी मन ह अपन भाई मन ला राखी बांधत रहिन हे। तब तूता धरना स्थल में बहुत ऐसे बहिनी हे, जे मन ह अपन भाई मन ला राखी बांधे ला छोड़ के यहाँ प्रदर्शन करत हे, अपन मांग ला लेके लड़ाई करत हे। आओ जानथन का कुछ कही दीदी मन। जय जोहार दीदी। जय जोहार। का करबो बहिनी, हमला सरकार मजबूर कर दिस हे, मेरा नाक हमला बैठे बर, तो तिहार के दिन घला एमेर बैठे रहेन। उनके मांग अपन डहर ले नवा कुछु नहीं है, जौन बीजेपी सरकार के घोषणा पत्र में लिखाए रहिस हे के मतलब मितानिन कार्यक्रम के जतका कैडर है, मतलब मितानिन, MT, help desk facilitator, block coordinator, ये सब ला एनएचएम में संविलियन करबो, ये ओकर पहली मांग रहिस, पहली घोषणा रहिस हे। और दूसरा, एकर मन के मानदेय, क्षतिपूर्ति, प्रोत्साहन राशि में 50% के वृद्धि करके देबो की। और वो हमन जौन एनजीओ के तहत काम करत रहेन, वो एनजीओ पिछले साल बंद हो गए। हमन विरोध करेन, काफी चीज से त्रस्त रहेन, ओकर मन के परेशान रहेन। तो वो एनजीओ बंद हो गए, तो 11 महीना तक के हमन मंत्री जी मेरन घलो घेरी बेरी गेन और एनएचएम ऑफिस घलो घेरी बेरी गेन। तो हर जगह यही कहिन कि एनएचएम के प्रक्रिया चलत हे, एनएचएम के प्रक्रिया चलत हे। लेकिन पिछले महीना 7 जुलाई से हमन अउ हड़ताल करबो कहेन, बार बार मांगत हन, गाइडलाइन आवत नहीं है कहिके। तो ओमन समझाइस हवय कि नहीं, आप लोग को तो वहाँ दिल्ली के एनजीओ ल दे दे हन, अब वही मन देखही कार्यक्रम ला। तो हमर मन के दिमाग अउ खिसिया गे, ये कुआं से निकाल के खाई में ढकेले वाले काम है। जेन एनजीओ 22 साल ले हम परेशान रहेन, ओकर विरोध करेन एनजीओ से, कर्मचारी जैसे भी है, और हमला फिर से वही एनजीओ ल सौंपत है। तो फिर एनएचएम के मतलब काबर होई? तो वही चीज लेके घलो खन हमन सर मन ला कि जब एनएचएम में होना च नहीं रहिस सर, तो आईएएस अधिकारी अतेक जड़ प्रपोजल बना के भेजे रहिस, तो जानत रहिस होही, तभे तो भेजिस भाई, संभव है कहिके। और आज कहत हव नहीं हो सका, क्राइटेरिया की जरूरत है कहिके। दीदी, ये कार्य के निर्धारण कैसे होथे? मतलब जैसे ये एनजीओ ला ठेका दिया जाता है, आप मन के काम में? अभी तक तो फिलहाल 2002 से चालू रहिस भाई, तो 2002 से एनजीओ के तहत में हमन काम करत रहे। अब वो सबले बड़े विडंबना ये है, ये एनजीओ कितना बड़े धोखा, जौन मितानिन मन के पोस्ट रहिथे ब्लॉक कोऑर्डिनेटर बीसी, जेन ब्लॉक ला मैनेज करथे, तेन मन 2005 से ही एनएचएम के स्वीकृत पोस्ट है, लेकिन हमला 22 साल ले पता नहीं रहिस कि हमन स्वीकृत पोस्ट हन एनएचएम के, हमन भी आज भी क्षतिपूर्ति में काम करत रहेन। तो अतेक ज्यादा प्रताड़ित होए के बाद आज फिर हमला कोई एनजीओ ल उठा के दे दो, जेकर बारे में ना सुर पता, ना मुर पता, कुछ नहीं। तो जब हो नहीं सकत रहिस, 11 महीना ल हमला घुमाए का जरूरत रहिस शासन प्रशासन ला, एनएचएम के प्रक्रिया चलत कहिके। आप मन के तो 29 तारीख के हमन प्रदेश व्यापी हड़ताल करेन, ओकर बाद भी हम शासन ला पर्याप्त समय दे रहेन, एक हफ्ता के समय दे रहेन कि हमला बुलावे, हमन मन से बात करे कहिके। लेकिन 6 तारीख के जब हमर पूरा तैयारी हो गए, रायपुर संभाग ला बैठना है कहिके हमर टेंट पंडाल सब लग गए, 6 तारीख के हमर प्रदेश अध्यक्ष दीदी ल फोन आथे एनएचएम ऑफिस से, आप लोग आओ और मुलाकात करो। तो हमन ला पूछिस दीदी, त हमू मन कहेन, भाई, हमन जब 7 जुलाई के एनएचएम ऑफिस बैठे रहेन, तो ओमन कहिस हे कि दोनों मांग ह तुंहर शासन स्तर के मांग हे। तो हम शासन से मांगत हन जी, तो हम जब शासन से मांगत हन, तो हम प्रशासन संग काबर भिड़बो? ये बलावा हमला मुख्यमंत्री भेजे, ये बलावा हमला स्वास्थ्य मंत्री भेजे, तो उकर मन डहर ले फिलहाल अभी तक के कोई बलावा नहीं आए हमर मन बर। अब आगे का करहू आप मन? आगे हमर प्लानिंग हुई है, कल हमर बस्तर संभाग आही, परसों से जिला अनुसार बैठबो, पूरा 33 जिला, एक जिला एक दिन आके बैठत जाही, ई मेरन बैठबो। अच्छा। पर ये दरी त हमन पूरा ठान लेहन कि जब तक के हमला उचित रिजल्ट नहीं मिलही, तब तक हम नहीं उठन कहिके। अब आज सवाल हमर मितानिन के सम्मान के घलो है ना भाई। आज 22 साल से स्वयंसेवी है हमर मितानिन ह, आज ना तो स्वास्थ्य विभाग में भरपूर ओमन ला सम्मान मिले, ओमन प्रसव लेके जात तब हो, दीदी ऐसा करो, मितानिन ऐसा कर, मितानिन वैसा कर, तब भाई ओहू मन ला सम्मान मिलना चाहिए। 22 साल अपन आप ला खपा है ओमन ह। अब आज मुश्किल से एक मितानिन ला 5000 से 6000 के करीब मिलथे महीना में, महीना भर काम करे के बाद में, जबकि अपन परिवार ला भी ओमन कुछ चीज में सहयोग नहीं कर सके। तो 22 साल मेहनत करे के बाद यदि सरकार के खुद के घोषणा ल मांगत हन कि ओखर मन के पैसा में 50% के वृद्धि करे के, का गलत करत हन? जेन समय कोरोना के समय रहिस हे, आप मन सबो झन खुदे देखे, परिवार ह परिवार ले घलोक झना के का है। लेकिन हमर पूरा मितानिन मन के ड्यूटी, जौन बाहर ले कमा खाए के आए रहिन हे, तेकन मन बर क्वारंटाइन सेंटर रहिस हे, उहाँ लगे रहिस हे। कतको मितानिन दीदी मन तो बिचारी मन हमर उहाँ रांधे गढ़े, और मितानिन मन अपन घर में खुद उखर बर अलग एक ठन खटिया रेंगान में रख दे रहा है। उखर खुद के घर वाले मन घलो मन ला अंदर मत आ कहा है। ये प्रकार से कई ठन चीज के सामना करे ल पड़िस हे। अब मैं जैसे खुद ब्लॉक कोऑर्डिनेटर हूँ, अपन सीएचसी में मैं पूरा 3 महीना तक के कोरोना मरीज मन के जांच में सहयोग करे हूँ लैब वाले मन ला। और तीन बार खुद मैं पॉजिटिव आया। और 1 साल तक के अपन बच्चा मन ला मैं छुए नहीं हूँ। अपने घर में मैं अलग कमरा में एक ठन रहत रहे हूँ 1 साल तक के। वैसने हमर पूरा मितानिन मन के स्थिति रहिस हे। क्वारंटाइन सेंटर में मदद करना, ओकर बाद कोरोना मरीज मन ला, बाद में कतेक ला जांच करतिस सरकार ह, तो लक्षण देख के दवाई बांटव के एक दवाई किट दे रहिस हे, तो बिचारी मन खुद कतको झन पॉजिटिव होइस, कई झन, छह सात झन मितानिन खत्म भी होए हमर। तबो बिचारी मन जा जा के सबके घर में उमन ला, हमर एमटी मन हे, मितानिन मन हे, जा क्वारंटाइन सेंटर में सब ला मदद करे, दवाई दे, मरीज मन ला दवाई किट देवे। तो अपने परिवार में भी उमन ला तिरस्कार होए लगत रहिस हे। वो समय भी बोले रहिस के एक-एक हजार रुपया एक महीना के मितानिन मन ला दिए जाही, लेकिन आज तक के 1 रुपया नहीं मिलिस ओहू चीज के। अभी आप मन ला महतारी वंदन योजना के 1000 मिलथे? मिलथे हमर मितानिन मन ला बहुत झन, मतलब हमर कार्यक्रम में प्रदेश में बहुत झन महिला मन ला मिलथे 1000। दीदी, आपके आवाज ला सरकार काबर सुने, ये बताओ। काबर नहीं सुनही, एला बता भाई तैं मोला। बताओ। भाई, आज आप देख लो, 22 साल से हमर मितानिन काम करत, 2002 से मितानिन कार्यक्रम चालू होए हे और 2013 से प्रोत्साहन राशि मिलना चालू होए हे। मतलब अपन जीवन के 11 से 12 साल ल पूरा समाज ल समर्पित कर दिस। अब ये वही मितानिन मन हरे, जौन नदिया पूरा भी आए रहिथे, तो पिछले साल मोरे ब्लॉक के एक ठन गांव हे कोहकाबोड़, प्रसव दर्द उठिस, नदिया में पूरा आए रहिस हे। मितानिन ओला खटिया में जोर के बिचारी हे, और तौड़त लान के नहकाइस, जर्मनी ल पकड़ के खटिया धर के लड़का मन नहकाइस, जर्मनी ल पकड़ के तौड़त अपन अइसे पार। तो ऐसे ऐसे सेवा आज मितानिन के बदौलत ही, चाहे संस्थागत प्रसव कंप्लीट बात करन अपन मन ह, चाहे टीकाकरण के बात करन, चाहे बीपी शुगर वाले मरीज के बात करन, चाहे टीबी कुष्ठ के बात करन, ऐसे का काम नहीं है जेन ला हमर मितानिन नहीं करत हे। सिर्फ मितानिन कार्यक्रम के उद्देश्य अतके रहिस के माता मृत्यु, शिशु मृत्यु कम करना है, संस्थागत प्रसव बढ़ावा देना है, टीकाकरण ला कराना है, हैं? हाँ, शुरू होए रहिस तब। ओकर बाद धीरे धीरे बढ़त बढ़त ऐसे होइस, नहीं पूछ मत। आज टीबी कुष्ठ मरीज ला घलो दवाई हमर मितानिन खवाही। आज बीपी शुगर वाले मन के फॉलोअप उही मन करही, जांच कराए बर घलो उही मन लेगही, गर्भवती ल भी जांच उही मन करवाथे। खैर, गर्भवती बच्चा मन बर तो हमर कार्यक्रम के जनमे होए रहिस हे, लेकिन ओकर अलावा भी ऐसे कोई काम नहीं है जेन ला मितानिन मन ऊपर थोप न दिए गए हे। आज चाहे गांव में कोनो मेरन, जैसे कि समिति, वीएचएससी समिति रहिथे, ग्राम स्वास्थ्य स्वच्छता समिति, ओखर तहत 10,000 रुपया आथे, तो गांव वाले मन के सोच ये रहिथे, ये 10,000 पैसा ल मितानिन मन बर आथे, जबकि ओला पूरा गांव के मर्जी से, समिति के मर्जी से दीवार लेखन हे, तेन मन में खर्चा करे जाथे। लेकिन ऐसे टाइप से गांव वाले मन भी व्यवहार करथे नहीं, ए मेरन गड्ढा हे, ए मेर डबरा हे, एला साफ करो, ए मेर मुरमी पटवाओ, तो वो काम थोड़ी हे भाई मितानिन के। आज का नहीं करे मितानिन मन ह? दवाई बांटत बिचारी मन ह, दवाई अगर खतम हो जाथे, कभी कभी 4 महीना नहीं मिले शासन से, तो पूरा पारा वाले मन ओखर घर लड़े ल पहुंच जाथे, पूरा दवाई ल तुमन खा देव। त हलुआ थोड़े भाई जेला दवाई ल पूरा मितानिन खा जाही। तो ये कतका प्रकार के कई ठन चीज के हमर मितानिन ल सामना करना पड़थे। आज 22 साल से ओकर हर एक तकलीफ और दर्द ल हमन देखत हन आज, हैं? और जेन बर बात करथे कि एनएचएम में पढ़े लिखे क्राइटेरिया, तो यही बिना पढ़े लिखे मितानिन मन तो आय भाई, जेन आज पढ़े लिखे मन ल घलोक संस्थागत प्रसव बर लेगत हे, तभो सरकार ल एखर बर सोचे लगत। हैरानी की बात तो ये है। भाई, हमन ह कच्चा साग ल घलो तेल में भूंज के रांध के ओकर साग रांध डारथन, तो ये सरकार ल मनाए के बात। और जब त्रिया हठ चालू होथे, तब तो बड़े बड़े झुके लगथे। त्रिया हठ में ही यमराज ल घलो सत्यवान के प्राण लौटाए लगे रहिस सावित्री ल। तो ये हमरे बनाए मंत्री मन ए। हम तो अभी भी सादर निवेदन ये करत हन हाथ जोड़ के कि आप अपने घोषणा से मत मुकरव सरकार, कृपया ध्यान दव के। और एकर बाद भी अगर नहीं तो हमर लड़ाई का और रौद्र रूप होही। आज आप देखते हो कैसे बैठे हमर मितानिन, ओतका दूरिहा सरगुजा ला आए, काल से निकले हैं, कोनो स्टोव धर के आए हैं, कोनो गाँव कहीं धर के आए हैं, आप देख सकत हो। तो उत्साह में हमर कमी अभी भी नहीं है। काबर ये पैसा ज्यादा कहीं न कहीं हम सबके सम्मान के लड़ाई है। अब ये सम्मान के लड़ाई है, तेन ला आर या पार करके त रहिबो, सफलता हर हाल में चाहिए। आप का कहू दीदी, आप ला कतना उम्मीद लगत हे? तो मोर नाम गणेशी है, मैं सूरजपुर से हूँ। और हमन ला सरकार घोषणा पत्र में कहे रहिस हवय कि 50 प्रतिशत वृद्धि करे बर और करहूँ कहिके वादा करे रहिस हे और एनएचएम में जोड़े बर कहे रहिस हे हमन ला, तो हमन मान गए रहन। लेकिन अभी करही, आज काल ही करही कहिके हमन बस इसने काम के हमन करत हन, हमन ला मतलब ठगत जात हे सरकार हर रोज दिन ह। और जब कोरोना समय हमन ला मतलब दवाई बांटे बर रहे और हर समय हमन ला क्वारंटाइन में रखे बर रहे, तो हमन के नान नान लइका हे, ओमन ला छोड़ छोड़ के जान। एक तो मोर पति नहीं हे, मोर सास ससुर हे, तो मतलब बुढ़ा अउ बुढ़ी हो गिस हे ओहू मन, तो मोर नान नान लइका मन ला मैं धुरिया एक ठो कमरा में रहे, अउ मैं रहूं, अउ मोर सास ससुर मन कहे कि देख तो नान नान लइका मन ला छोड़ के तैं जात हस, अउ कोरोना हो जाही तोला, तो तैं कैसे करबे, कौन जियाही लइका मन ला, ऐसे करके तभो हमन सब तकलीफ ला सह के हम सब काम करे हन अउ मदद करे हन अउ आज भी करत हन। अउ हमन ला सरकार से मतलब यही उम्मीद है कि हमर जो अपन हम बोले रहिस, वही काम ला हमर पूरा कर दे, बस हम यही चाहत हन। हमर सरगुजा संभाग से कम से कम 13,000 मितानिन, एमटीबीसी, हेल्प डेस्क फैसिलिटेटर सब आए हैं। तो हमन तो अपन मांग ला लेके आए रहन, सरकार जो वादा करिस वही ला पूरा करे ना। बार बार, बार बार जो लॉलीपॉप नहीं चुहाथे, वही कस हमन के चुहाथे। बार बार हड़ताल करे बर जब हमन बैठथन ना, उस समय चुपके चुपके बुलाथे हमर जो प्रदेश अधिकारी हे ओमन ला, अउ बात करके फिर रुकवा देथे। फिर हमन वही हाल। तो बार बार हमर जो है कि वो सब मत करे हमर साथ, जो करना है क्लियर करे एक बार। तो हम जो ठान ले हन कि हमन ठान ले हन तो करना है, हड़ताल तो करना है। जैसे हमर सरगुजिया में कहावत है, "जेला छोड़न पाछू बाट, वो मिलिस फिर आगू बाट।" हम एनजीओ ला पीछू बाट छोड़ के हम आगे बढ़े बर कोशिश करत हन, फिर हमके एनजीओ के साथ काम करे बर ओमन मजबूर करत हे। लेकिन हमन ठान ले हन पूरे, हमन मितानिन संघ कि हमन एनजीओ के साथ काम नहीं करन तो नहीं करन। बैठब, उठबे नहीं करन हमन तो कैसे काम करवाही? काम बंद, कलम बंद। हमन तो अपन भाई ला राखी बांध के, और ये हमर एकदम महत्वपूर्ण है कि हमन अपन ये जो धरना प्रदर्शन है ओला, एला हमन पूरा करबो। और जब तक हमर मांग ह पूरा नहीं होई दीदी, तब तक हमन धरना में बैठब। कल तो राखी का त्योहार है दीदी, लेकिन हमन अब वहाँ तो एके दुई भाई मिलथे, लेकिन यहाँ कईयों संख्या में यहाँ भाई भी मिलिन हमन के। हमन यही राखी का त्योहार मनाए। आप मन घर परिवार के बीच नहीं रहे हो, आप मन ला दुख नहीं लगिस? दुख तो लगिस दीदी, लेकिन अब का करी, बहुत ज्यादा दुख लगिस। और मुख्यमंत्री जी कि हमर जो अपन मन घोषणा करे रहिन, ओला पूरा करें और हमर मांग जो दू ठे मांग है, वो मांग ला पूरा कर दें। मैं मुख्यमंत्री के लिए एक यही विशेष सूचना देहत हूँ कि हमन जो लेडीज है, बच्चा, परिवार, घर, तर तिहार के दिन हमन सब छोड़ के आए हन। क्या बनिस, का खवाएन, हम खुद नहीं खाएन, वैसे ही छोड़ के हमन आ गएन। मैं तो मंत्री जी से निवेदन करत हूँ, अगर हमन के प्रति ओमन के दिल में थोड़ा सा भी प्रेम होही, मया होही, तो हमके मन ला हमर जो मांग है ओला पूरा कर देही। बस हमन मंत्री से यही गुजारिश करत हूँ। जहाँ नारी मन के पूजा होथे, नारी मन के सम्मान होथे, वहाँ कतका इज्जत होवत, तेला तुमन खुद देखो। तो आज जात हो, स्वास्थ्य विभाग में जात हो, तो वहाँ भी नौकर टाइप के इस्तेमाल करथे। ए मेरा दीदी, इधर आ।